नमस्कार दोस्तों, डुग्गर विरसा दी टीम तुसें इक बार फिर लेई आई पुज्जी ऐ इक बहुत ही ज्यादा इंपॉर्टेंट जगह पर। गांधीनगर च इस बेल्लै असें खलोते दे आं ते जेह्ड़ी बिल्डिंग तुस साढ़े पिच्छे इसलै दिक्खी सकदे ओ, क्या तुस गैस करी सकदे ओ किस टाइम दी बिल्डिंग ऐ बनी दी? दोस्तों, अगर मैं तुसें आखां कि एह् 1980 दे दशक दी बिल्डिंग ऐ, तां क्या तुस बिलीव करगे ओ कि अदूं बी जेह्ड़ा आर्किटेक्चर हा साढ़े जम्मू च, गांधीनगर च इन्ना मॉडर्न हा? दोस्तों, अज्ज मैं गल्ल करा दा अपर्णा योग सेंटर दी, जेह्ड़ी इत्थै धीरेंद्र ब्रह्मचारी हुंदे द्वारा स्थापित कीती गेई ही, जि'नेंगी असें मानतलाई आह्ले जां मानतलाई आह्ले गुरु बी आखने आं। उं'दी गै एह् बिल्डिंग ऐ अपर्णा योग सेंटर, जो उ'नें जेह्ड़े प्रोमिनेंस च आए 1960 दे दशक तो लेइयै 1980 दे बिच। और जदूं 1980 दी असें गल्ल करिए तां अदूं इंदिरा गांधी दा जरूर जिक्र होंदा ऐ। और इंदिरा गांधी दी गल्ल असें इन्ना करने आं कि इंदिरा गांधी इक बहुत ही पावरफुल लेडी ही, जि'नें जेह्ड़ी पॉलिटिक्स ही इत्थुआं दी, उसी पूरा हिलाई रक्खे दा हा। और केईं लोकें दा एह् बी आखना ऐ कि जेह्ड़े इंदिरा गांधी दे मेजर डिसीजन होंदे हे, ओह् बहुत ज्यादा हद तक इन्फ्लुएंस्ड होंदे हे धीरेंद्र ब्रह्मचारी हुंदे तो। ते अज्ज असें उ'ऐ बिल्डिंग दी दिक्खन आए आं, इक जेह्ड़े अपने टाइम दे स्पिरिचुअल ते योग गुरु रेह्दे न, और ओह्दे कन्नै कन्नै ओह् इक लग्जरी योग गुरु दे नांऽ तो बी पछाने जंदे हे। दोस्तों, अज्ज उस्सै बिल्डिंग दे सामनै खलोते आं, तुसें होर बी ऐसी ऐसी इंटरेस्टिंग गल्लां असें जरूर दसगे एह्दे बारे च। तां असें तुसें फ्रंट गेट उप्पर लेई चलने आं। दोस्तों, इस बेल्लै असें खलोते दे आं गांधीनगर दे इक बहुत ही ज्यादा पॉश इलाके च, जेह्ड़ा तुसें दिक्खी गै सकने ओ। और एल्लै असें फिलहाल तुसें दस्सन आए आं फ्रंट गेट जेह्ड़ा अपर्णा योग सेंटर दा। इन्ना गै तुस दिक्खी सकने ओ, एह् उस टाइम दा बोर्ड लग्गेआ जदूं एह् बिल्डिंग बनी होनी ऐ। तां अज्ज बी असें इत्थै पढ़ी सकने आं अपर्णा योगा। दोस्तों, इत्थै टाइमिंग ही सवेरै 6:30, 7:30, एटसेट्रा एटसेट्रा। और इस बिल्डिंग दी असें दिक्खने बाद लगदा ऐ कि एह् बहुत देर दी इत्थै इन्ना गै पेदी ऐ, इसी इत्थै कोई लोकें दा आना जाना बंद ऐ। दोस्तों, इन्ना गै असें फ्रंट गेट उप्पर आइयै तां असें दिक्खी सकने आं, फ्रंट गेट उप्पर इक ताला लग्गे दा ऐ ते जेह्ड़ी एह् बिल्डिंग ऐ पूरी सीज कीती दी ऐ साढ़ी सरकार ने। और इत्थै गै असें इन्ना दिक्खी सकने आं, कुछ कुछ इत्थै लग्जरी गड्डियां पेदियां न, जेह्ड़ी अज्ज दे आम बंदे कोलू अज्ज बी अफोर्ड करना बहुत ही मुश्किल जां बहुत ही टफ गल्ल ऐ। असें दिक्खी सकने आं इत्थै मर्सिडीज इक लग्गी दी ऐ, अग्गें फिएट दी I think Padmini लग्गी दी ऐ, कुछ ट्रक बी अग्गें लग्गे दे न, और इन्ना छोटे मोटे होर बी इत्थै व्हीकल लग्गे दे न। इन्ना गै अगर असें इत्थुआं दी जड़ें दी दिक्खिए, इत्थुआं बूह्टें गी दिक्खिए, तां असें दिक्खी सकने आं कि लोकें दे हेर आने जाने ना करियै बहुत ही ज्यादा इत्थै जड़ियां बूह्टे उग्गे दे न बड़े। उत्थूं असें अगर उप्पर बी बिल्डिंग दे दिक्खिए ते क्या इत्थूं उप्पर उप्पर तक इत्थै बूह्टे निकली गेदे न। दोस्तों, इस जगह दी केयर जदूं धीरेंद्र ब्रह्मचारी हुंदी मृत्यु होई ही हैलीकाप्टर क्रैश दे बिच, ओह्दे बाद तू I think इस बिल्डिंग दा कोई ज्यादा ब्यौरा नेईं लैता गेदा ऐ। उस्सै वजह कन्नै इस बिल्डिंग दी एह् दुर्दशा होआ दी ऐ। शैह्र दे इक बहुत ही प्राइम लोकेशन च एह् बिल्डिंग ऐ, ते मेरा ते एह् बिलीफ ऐ कि इस जगह दी यूज करना चाहिदा ऐ। कोई बी पब्लिक वेलफेयर एक्ट ताईं इस जगह दी कुछ बी ऐसा बनाया जा, क्यों ना इत्थै इक योग सेंटर बनाइयै लोकें दी जेह्ड़ी हैल्थ ऐ ओह्दे बारे सोचेआ जा, लोकें जेह्ड़ी स्पिरिचुअल ग्रोथ ऐ ओह्दे बारे सोचेआ जा। दोस्तों, इन्ना गै तुस दिक्खो, प्लीज थोह्ड़ा कैमरा फोकस करो इस गड्डियें पर, ताकि लोकें गी पता चलै कि 80 दे दशक च बी जम्मू च इक ऐसे योग गुरु हे जिंदे कोल ऐसी ऐसी लग्जरी कार सियां। दोस्तों, ब्रह्मचारी हुंदे बारे थोह्ड़ा होर मैं तुसेंगी दस्सी ओड़ां कि ब्रह्मचारी होर अपने टाइम दे बहुत ही ज्यादा इन्फ्लुएंशियल योग गुरु हे। ना कि सिर्फ योग गुरु, रादर इंदिरा गांधी हुंदे टाइम पर आखदे ना उंदी इन्नी ख्याति होई चुकी दी ही कि अगर कोई बी गल्ल ब्रह्मचारी उ'नें आखी ओड़ी ऐ ते उसी सिर्फ इंदिरा गांधी गै कट्टी सकदी ही। बाकी होर पूरे देश च कोई ऐसा बंदा, कोई ऐसी पावर निं ऐ ही जेह्ड़ी ब्रह्मचारी दे आर्डर दी नेईं फॉलो करै। कोई बी चीज़ होंदी ही, पैह्ला ब्रह्मचारी हुंदा जेह्ड़ा जन्म हा, ओह् होएआ हा बिहार च, इक ब्राह्मण फैमिली च। फिर ओह्दे बाद उ'नें वाराणसी आइयै अपने गुरु हुंदे कोलू योग दी तालीम लैती। योग दी तालीम लैने दे बाद ओह् पूरे इद्धर बी मानतलाई बी आए और मानतलाई जाइयै उ'नें अपना बेस बनाया। मानतलाई दी बी असें इक वीडियो बनाना चाह्न्ने आं, अगर तुसें चाह्न्ने ओ ओह् सब बी दिक्खना तां असें तुसें ओह् बी जरूर दसगे, जित्थै हून जम्मू दा जेह्ड़ा इंटरनेशनल योगा सेंटर बना दा ऐ। दोस्तो, ओह् उ'ऐ जगह ऐ। और इक होर गल्ल में तुसेंगी दस्सां कि जेह्ड़े साढ़े एल्लै पूरी दुनिया च हठ योग बड़ा फेमस ऐ। हठ योग च इक पर्टिकुलर टाइप दा सूर्य नमस्कार होंदा ऐ, जेह्ड़ा ब्रह्मचारी हुंदी देन ऐ। ते दोस्तो, इसलेई ब्रह्मचारी हुंदा औह्दा जेह्ड़ा योग दी दुनिया च बहुत ही ज्यादा बड्डा ऐ। 1980 दे दशक च इं'दा इक दूरदर्शन पर शो बी आंदा हा, जेह्ड़ा चित्रहार दे जस्ट पैह्ला आंदा हा, जिस बजह कन्नै इं'दा शो जेह्ड़ा नेशन वाइड बहुत ही ज्यादा दिक्खेआ जंदा हा। इस बजह कन्नै इं'दी प्रोमिनेंस होर बी बहुत ज्यादा ही। इक होर इंटरेस्टिंग फैक्ट में तुसेंगी सनां कि जदूं राजीव गांधी हुंदी मृत्यु होई हैलीकाप्टर क्रैश च, दोस्तो, एह् बी गल्ल एह् ऐ कि ओह् जेह्ड़ा हैलीकाप्टर हा, ओह् बी धीरेंद्र ब्रह्मचारी हुंदा गै हा। ते एह् सब गल्लें दी अज्ज असें सोचने आं, समझने आं, तां असें सोचने आं, क्या 1900 दशक च एह् सब गल्लां पासिबल हियां? क्या जम्मू च रौह्ने आह्ले कोई बंदे कोल अपने प्राइवेट हैलीकाप्टर हे, अपने प्राइवेट चार्टर हे? ते मेरा जवाब ऐ, हां भाई दोस्तो, है हे। बहुत घट्ट लोकें कोल हे, लेकिन जरूर है हे। उं'दे च धीरेंद्र ब्रह्मचारी होर बी इक हे। ते इ'यै नेही वीडियोज़ तुसें होर दिक्खने लेई डुग्गर विरसा चैनल दी जरूर सब्सक्राइब करना ऐ, क्योंकि असें डोगरी च ऑथेंटिक जेह्ड़ी वीडियोज़ न, जेह्ड़ी रॉ इन्फॉर्मेशन ऐ, तुं'दे तक लेई आने आं। मेरा नांऽ ऐ वीरेंद्र विक्रम सिंह। दोस्तो, साढ़े कन्नै इस मुहिम च जरूर जुड़ो। एह् जेह्ड़ा दित्ते गेआ नंबर ऐ, एह्दे पर असें व्हाट्सऐप करो ते साढ़े कन्नै जुड़ियै अपनी वीडियो शेयर करो, अपने इलाके दे अपने मुद्दे शेयर करो, ताकि उसी असें जन च तुं'दे सामनै आह्नी सकिए। धन्नवाद।